बीजापुर राष्ट्रीय राजमार्ग ला कतको भाजपाई अउ तेंदूपत्ता जमा करइया मन करिन जाम। जाम के पहिली करे रिहिन डीएफओ कार्यालय के घेराव। छत्तीसगढ़ के बीजापुर नेशनल हाईवे म लंबा जाम लगे हे। दूनों तरफ ले बिक्कट भीड़ हे, जेखर ले आम लोगन मन ल भारी परेशानी होवत हे। छत्तीसगढ़ सरकार के पूर्व मंत्री अउ बीजापुर के पूर्व विधायक महेश गागड़ के नेतृत्व म भारतीय जनता पार्टी के मन नेशनल हाईवे म जाम करे हे। डीएफओ कार्यालय के घेराव के पाछू बीजेपी के नेता कार्यकर्ता मन बीच सड़क म बैठ गे हे। बताय जात हे, पाछू कतकोन बेरा ले राजनांदगांव के एक झन ठेकेदार ह आठ गांव के तेंदू पत्ता के पाछू साल म भुगतान नइ करे हे, जेमा ठेकेदार ल 100 करोड़ रुपया के भुगतान करना हे। ए मामला के शिकायत करे के बाद कोनो कार्रवाई नइ करे जात हे, जेमा भाजपा के कार्यकर्ता अउ तेंदू पत्ता के ग्राहक मन नेशनल हाईवे म धरना प्रदर्शन करत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।